देख, कितना अक्कल वाला है मेरा भाई। भारी अकल वाले हे तेरा भाई। हाँ, ए पटेल। बता रे। केहों, केहों। जा भेज दे जा। ऑपरेशन में जाबे ओ कथों। हाँ, हाँ। त का कथे? से दई हमला पिराथे कथे। कोतवाल? हाँ। त एको बार अउ चल दे रिस रे। ओकर जेठानी मन बताए ना। अच्छा, हाँ, हाँ, ओकर जेठानी मन बताइन होही। त? अरे, कइसे करबे माई लोगन के जात हे। हाँ। डर रहिस होही। हाँ। अरे, आजकल तो टूरा जात में घला एकदम सुविधा निकल गे हे जी। वाह, लड़का मन के घलो। हाँ जी। गऊ। एलटीटी। अरे। 10 मिनट में हो जाथे। अरे वाह। अरे हटा न यार, बोल मत जा, मत जा, ते चल दे ना जी। अच्छा। ते जा, 10 मिनट में ऑपरेशन हो जाही। गऊ। ते साइकिल चलात घर आबे 10 मिनट में। एकदम सुविधा यार। हाँ जी। ओ गल्ले में ही चल देंव का? नहीं, बने सोचे हे, बने सोचे। त उही तो बात हे ना, मोला डर लागथे। हाँ, बने, ओला पिराथे, एला डर लागथे। बने, बने। त हमर गा कोतवालिन कहत रिसे। कइसे कहत रिसे? तोला चल देती। मारी डारहूँ नान जात ला। हैं? अरे एक तो माई लोगन के जात हे, ओला नी सूझिस, वो कहि दिस, कहि दिस। तहूँ कहि दे रे। ले, तुमन दुनिया ल बहिर परिवार बढ़ाहू, अउ मैं जाके ऑपरेशन करहूँ, त तोर समस्या हल हो जाही रे कोतवाल। का बताहूँ रे, आजकल कोई ला लाइन रस्ता बताना घला बेकार बात हे। काबर मुरुख ला बताए ज्ञान, मुरुख हलाए दुनों कान, हलावत रह दुनों।